जब्बार मां नथी जाना कीअं बि करे मुंहिंजी फसिया खे वापस वठी अचो। हरगिज़ न, उन लाइ न घर में का भी जगह ना है। जब्बार जब्बार एडो आसानी सां औलाद के पाण का धार नाहे कबो, वो भी जवान थियन के। हाँ, पर फसिया जड़ी बागी छोकरी मुंजी दी नथी थी सके। हू शख्स जेको मायरा जी इन हालत जो जिम्मेदार है, फसिया उनसे जिंदगी गुजारना चाहे थी। तू कीअं बर्दाश्त कयो जॾहिं फसिया उनखे असां खां वधीक तरजीह ॾिनी। मां हिकड़ी मां आहियां, पंहिंजी औलाद के विसारे नथी सघां, तव्हां अगर पथ दिल नथी थी सघां मां। ऐं ॿी धी असांजी नसरनि खां परे आहे। जब्बार मां औलाद जे बगैर नथी रही सघां। फरियाल जेको भी तो सा थिए पियो उनखे पंहिंजी किस्मत जो लिखल समझी बर्दाश्त करण जी कोशिश कर। नथो थे मुखां बर्दाश्त, नथो थे मुखां। प्लीज मुंहिंजी धी मूंखे वापस खपे। ठीक है, इन घर जा दरवाजा अञा फसिया लाइ बंद न आहिनि थिया। चाहे त अची सघे थी, मांखे कोई इतराज न हूंदो। वाकई? हाँ, अगर हू वसीम के विसारे उनजी कूड़ी मोहब्बत के ठुकराए तो पोए हिन घर में अची सके थी, मूंखे कोई इतराज न हूंदो। पर हू त वसीम सां पंहिंजी जिंदगी गुजारण जो फैसलो करे चुकी आहे। हाँ, इहो ई त मां चवां पियो। हिन घर मां वञण जो फैसलो उन पाण कयो, वापसी जो फैसलो भी उनखे पाण करणु पवंदो। माना त तव्हां उनखे परचाइण लाइ कोन वेंदो? हरगिज़ न। ठीक आहे जब्बार, भली तव्हां न वञो, पर मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजो। हिकिड़ो वक़्तु अहिड़ो ज़रूर ईंदो उहो वक़्तु जॾहिं तव्हांजी पंहिंजी दिलि बि हुन जे लाइ तड़पी वेंदी ऐं तव्हां पंहिंजी ख़ुशियुनि जी ख़ैरात हुन खां पाण घुरण लाइ वेंदा। ईअं कॾहिं बि न थींदो। हेलो, हॉस्पिटल? जी जब्बार ॻाल्हाए। छा? ड्रामा सीरियल फासला जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।